यादवेंदु जी जब मंच से जुड़ले दीदी करके हमरा कविता कुछ हम करा पारे छी, कविता हमरा से नहीं हो पारे। लेकिन ई मंच के प्रभाव छिके, मंच के पदाधिकारी अधिकारी कवि और खगड़िया के धरती के कमाल छिके कि सिर्फ ई रचना नहीं सुने, व्याकरणे सुने हैं, तो ई बहुत बड़ी बात है। आरो जे गीत गेल के अपने सुने एकदम सुनने हुए भोजपुरी करो वो गीत से कौन दिशा में लेके चला गए बटोहिया, तो ओकरा तो एक प्रयास कर लगे। और बहुत बहुत धन्यवाद कि अपना कमाल कर दिए। और आधा जे अपने के बीच कमाल करेगा आबि रहली छी उसके गोड्डा झारखंड के डॉक्टर अस्मिता शिप्रा, डॉक्टर अस्मिता शिप्रा जी 6.5 फीट लंबी। आप स्वागत है, जोरदार ताली से अभिनंदन करिए। आधा झारखंड हिंदी करिए। आदरणीय अध्यक्ष महोदय आरो मंच पर जत्ता भी विशिष्ट साहित्यकार कवि और कवित्री जत्ता भी छै, सबका हम गोड़ा लागै छियै। आरो एकटा गीत सुनाइ छी, ओकरा शीर्षक छिकै हे जी चलोनी। हे जी चलोनी गौशालामे लागल छै मेला, हे जी चलोनी, हे जी चलोनी।